नाज़रीन, खिपरे में कलम धड़िन ऐं सिंध साफ़ी इतिहाद पारां सहाफ़ी अरशद शरीफ़ ऐं कराची जे मच्छर कॉलोनी में ठटे वासी इंजीनियर अहमद सईद ऐं ठारूशा वासी नौजवान इसहाक पंवर जे क़त्ल ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। तफ़सील असद शाह जी हिन रिपोर्ट में। खिपरो में प्रेस क्लब खिपरो जे कलम धड़िन ऐं सिंध सहाफ़ी इतिहाद पारां कुछ ॾींहं अॻु कीनिया में बेदर्दी सां क़त्ल कयल सीनियर सहाफ़ी एंकर पर्सन अरशद शरीफ़ ऐं सिंध जे राजधानी शहर कराची जे मच्छर कॉलोनी में ठठे जे सहाफ़ी सईद जावेद जे इंजीनियर पुट ऐं उन जे साथी इसहाक पंवर जे कातिलनि जे गिरफ़्तारी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते कलम धड़िन आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते सहाफ़त जो त्यौहार कया वञनि था, उन्हनि जो आवाज़ दॿाइण लाइ उन्हनि खे उन्हनि जूं ज़िंदगियूं खसी वञनि थियूं। ऐं अरशद शरीफ़ जो बि इहो ॾोह हो त हुन आज़ादु सहाफ़त कई ऐं हुनखे मजबूर कयो वियो मुल्क खां भॼण लाइ, लेकिन पोइ बि उनखे कातिलनि जेको आहे उते बि उनखे ॻोल्हे शहीद कयो। असां उन वाक़ई सख़्तु मज़म्मत करियूं था। सच लिखंदड़ सहाफ़ियुनि ते हमेशह इहे हमला थींदा रहिया आहिनि ऐं उन्हनि जी अॼु ताईं को तहफ़ुज़ लाइ को बि जामिया का प्लानिंग कोन थी आहे। असां वस वारनि खां सरकार खां हिकु दफ़ो ॿीहर मुतालबो था कयूं त अरशद शरीफ़ जे कातिलनि खे फ़ौरी तौर ते गिरफ़्तार करण जे लाइ बैनुल अक़वामी सतह ते आवाज़ उथारियो वञे। सदाईं जेको आहे हक़ ॻाल्हाईंदड़ माण्हुनि खे घाणनि में पीड़ियो वियो आहे। जीअं तव्हां पाण ॾिठो आहे त कीनिया में जेको हिकिड़ो सहाफ़ी जो बेरहमाना क़त्ल थियो आहे। असां हिन जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत था करियूं ऐं सरकार खां घुर था करियूं त फ़ौरन कातिलनि खे गिरफ़्तार करे उनखे इबरत जो निशानो बनायो वञे। अरशद शरीफ़ हिकिड़ो सहाफ़ी हो, उनखे टारगेट करे ॿिए मुल्क में वञी मारियो वियो आहे। असीं चाहियूं था त हुनजी अणधुरी जांच थिए। असीं सम्झूं था हिकिड़ी वहशीपणो आहे, अहिड़नि वाक़िअनि जी रस्ता रोक थी सघे त कई वञे ऐं हिन वाक़े जी जेका हिसाब अणधुरी जांच कई वञे ऐं हिन में मुलवस जेके बि माण्हू आहिनि उन्हनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। कराची में हिकु सहाफ़ीअ जो पुटु जेको इंजीनियर हुयो, न धाड़ेल हो, न फोरू हो, न चोर हुयो, हू हिकिड़ो इंजीनियर हुयो, लिखियो पढ़ियो हुयो ऐं शौर पसंद हो। हुनखे बेगुनाह पंहिंजे ई शहर में निंदण को करे पूरो 2 कलाक हुन ते पथर वसाया विया आहिनि ऐं एतिरो सख़्तु तशदुद कयो आहे। उतां जो कानून, उतां जी पुलिस सिर्फ़ु आम माण्हू ग़रीब माण्हूअ जे लाइ ऐं उन्हनि माण्हुनि खे अञा ताईं गिरफ़्तार नाहे करे सघी ऐं जेको सिंधी माण्हू आहिनि पंहिंजे ई शहरनि में निंदण खां थी मरनि पिया। प्रेस क्लब खिपरो जे कलम धड़िन आला इख्तियारनि खां मुतालबो कयो आहे त सहाफ़ी अरशद शरीफ़ ऐं सहाफ़ी सईद जावेद जे नौजवान पुट ऐं उन जे साथी जे नाहक खून सां इंसाफ़ कयो वञे। कैमरा टीम सां गॾु असद शाह, आवाज़ न्यूज़, खिपरो।